ई बार नवरात्रि में एगो हमार माई के पचरा आए रहे गोल्डन म्यूजिक यूट्यूब चैनल से ई पारंपरिक गीत बमाई के बड़ा ही सुंदर गीत बा। हरि कटबो में चंदन गछिया घेरा दुवरिया देखी ये भक्त के भाव बा। हरि कटबो में चंदन गछिया घेरा हरि तू घेराइलो तू घेराइलो मैया जाए न दे। हरि कटबो में चंदन गछिया घेरा दुवरिया कटबो में चंदन गछिया घेरा
अंजलि एक विवाह का गीत गाएंगी। इसके बाद निशा उपाध्याय और आर्यन बाबू, ये सब जो बड़े अच्छे कलाकार आपके बीच में आए हैं, बड़े शानदार कलाकार हैं।